ले ना भला मैं का बतावं, ये ढोल ढोल अउ ये करिया, 3 महीना हो गए। ये तो पैसा ला देवत हन दाई, ये कमाए तेन पैसा ह नहीं मिले हे। ये दे देहा, ये दे आज देहा, काल देहा करत हे। भात शक्कर आंधे था, रोगहा भड़ुआ मन ओतिर किंदर के आही, मोरे भात ला खा देथे। अब मैं मरंव के बांचंव वइसना म। ये घर के किराया आई तक आथे दाई, हमन तो एडवांस दे देबो दाई। अउ दू ठी क्वार्टर ला किराया ले हवय। अब एको रुपया नहीं देवय, 3-3 महीना हो गए। अब मैं करंव तो करंव कौन उपाय? इनका सामान ला फेंकेंव तेबे बनी। मैं अइसना बाय नहीं लगा। भड़ुआ टूरा मन किंदरे चल दे। धन बूता करत हे दादा, धन नहीं करत हे। अब आके तो मोरे भात ला खा देथे। अब तो फेर छैल मारत हे। अब देवा ना रे, पैसा रे, देवा ना कहत हंव, त देबे नहीं करत हे। अरे उठा ना रे, एमा तो चीटे पोट नहीं करत हे, मैं करंव कइसे करंव? अरे उठा ना रे भड़ुआ हवा, एतका बेरा हो गे रे। अरे उठा ना रे, मरा रे भड़ुआ हवा, परे रहा जावा। ए करिया, सुन ना यार। हाँ। दाई चल दिस का देख ना यार, जल्दी से निकलबो कहिथन ते। सुन ना, आवाज तो आथे भाई। हाँ? आवाज आथे, रुक जा भी। हाँ। कल्ला जी। हाँ। हवय। हैं? हवय का? लगा दे, लगा दे। अब नहीं दिखत हे रे। चल, चल बाहर, चल बाहर, चल। चल, चल। नहीं दिखत हे। ये साले ना, का बड़र बड़र करत हे? साले ढंग से सोन दे, बसन दे, हैं? साले नहीं जान जा, काय कर ली? अबे भागे जात हन। भागे जात हन जी। अभी अगर रही ना तो मैं अभी पैसा तत्काल गिन दूं। अभी गिन देंगे खाले खाले। अभी खाले खाले गिन दूं। ये रोज के गारी बखाना सुनत रही घर का, हैं? काय करही वो? काय करही? अबे ज्यादा दिमाग खराब होही ना, माँ कसम ओकर गला घोंट दूं साले का। अरे घर के लेके हमन भागत हन। अरे 3-4 महीना तो होत हे, भाग जात हन का पैसा धर के। देखत हंव, उठ गे का भड़ुआ टूरा मन। अगर मोर बात चले ना भाई, हाँ। माँ कसम अगर कोई मोर कोई बात चले ना, हाँ। ये डोकरी के टेटवा धर के ना, मुरकेट के, धनिया बोलेंगे साले ला। वो काय समझ ले हे? काय समझ ले हे? हमन ला काय करबे? रिपोर्ट कराबे, अंदर कराबे? अरे मैं अन्याय नहीं सह सकूं, समझ गए? कइसे भड़ुआ? का अन्याय नहीं सह सकस? नहीं दाई, वो ठेकेदार हे ना, हाँ। हमर मन के पेमेंट ला नहीं दे, 2-3 महीना हो गए, हाँ। त ओही चिल्लात हन ना भाई। हाँ, वही चिल्लात। अब कोन डोकरी के टेटवा ल मसक देबे? ओकरे दाई के। ओकरे दाई के पैसा नहीं दे त नहीं मसक देंगे दाई। वो ठेकेदार के बात करत रहे हैं। हाँ। त मोर पैसा ला कब देहा? ये तो जांच तो नहीं है, तो पैसा तुरंत। अभी ठेकेदार के फोन आगे, मैं जाता ढोल ढोल ते आबे ना। आए? आबे ते। नहीं, महूं जाहूं, कोई साग भाजी लाहूं कि कहा। अब ले ना, ओसरी ओसरी भागत हे वह। का पैसा बर जाथे, धन किंदरे जाथे। ये भड़ुआ मन के मैं नाटक को मैं बर्दाश्त नहीं कर सकत दादा। ये मन आने किराएदार आथे तेला दे देथे, ये भड़ुआ मन के झोला झंडी जतका तेला खेदा बिदा कर देते मैं। नहीं राखते दादा इसना हाला। चल जी, ये गांव तो दू तीन घर पूछ डरेन, किराया नहीं मिलत हे। एक गली डहर अउ देख लेथन, किराया विराया मिल जात हमन ला, मकान वकान। हमन तो कोशिश करत हन भैया, मिलत नहीं हे गा, मिल जात किराया विराया। अतक बड़े गांव में हमन ला एक ठो किराया भी नहीं मिल सकत हे। दे घर ह बने दिखत हे, यही घर ला पूछ लेथन। हाँ, हाँ, यही घर ला पूछ ले। घर में कोनो हवा का? घर में कोनो हवा का? घर में कोनो हवा का जी? का बात हे बेटा? दाई, हमन ए गांव में नया आए हन। हाँ। अउ हमन पति पत्नी हन। हाँ। हमन ला किराया रूम के जरूरत रहिस हे दाई, हमन किराया रूम खोजत हन। त किराया घर खोजत हो तुमन? हाँ। त ठीक हे बेटा, किराया तो मिल जाही। हाँ, हाँ। मगर भाई, मैं अउ ए दू झन ला दे हवा, ओमन 3-3 4-4 महीना हो गए पैसा ला नहीं दे हवा। हमन वइसना नहीं करन, हम तोर पैसा ला के लिए हर महीना के हर महीना दे करबो। वही में हाँ, दिमाग में मोर गंजा गए हे, तब ना तुमन पैसा दिहा हर महीना। हमन हर महीना 1000 एक महीना के लगथे। हाँ, हाँ। अउ तब तुरंत दिहा पैसा, त मैं घला देहा। अरे, अब कहूँ फेर उ करे बस कस घुमाहा ना, त मोला जानथा ना, मैं बने म बने हंव, ना त डेनिया डेनिया के घिसला घिसला के निकल भाई, हमन ना, हमन अच्छा आदमी दाई, हमर काम बुता के चलत रहिथे, हमन हर महीना के महीना तोला किराया दे देथन। अच्छा ठीक हे, ले आवा त पहिली घर ला देख ले लावा। चल। ये दे, देखा, एक ठी कमरा दे हे, हाँ। एक ठी कमरा दे हे। हाँ। अब कोन म रहिहा? ए दे, पास कर ला। दे कमरा में रह जा भाई। ए मा रह जा। हाँ, ए मा रह जा। ठीक हे, ठीक। हाँ। यही रूम में रह जाती हूँ ना। हाँ, यही रूम में रह जा। ए, का हे? घर किराया वाला हे। अच्छा, वो तो सामने दे था तेरी तरफ तेला। एक खोली ला दे, हाँ, एक खोली। नहीं, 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 नहीं। ये सामान वामान हावी गया हमारे छन बस। कोन ला किराया दे सकते हैं? अरे, तुमन किराया खोली ला का जी? हाँ। अरे, नहीं, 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 हमन कहाँ, कहाँ यार रुक के फंस गए भैया। ये है ना, बिजली है बराबर 24 घंटा चालू नहीं रहा है, पानी नहीं है, नल नहीं है, साले सेफ्टिक लग देख के बच, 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 बच करत है। नहीं, नहीं, कोई साधन नहीं है, भैया। चल रे रोगहा भड़वा। हाँ। अरे, बोर्ड पर लगे है तो काचत के वो शोपीस है। शोपीस है। शोपीस है। हम तो खुद बाल्टी धर के वहाँ रेलवे स्टेशन के पटरी में अरे, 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 सेफ्टी पर रहते बा तोर दादा का। तो वो बच, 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 बच करत है। जाके देखा, चार जना देखा, हाँ। ऐसे तो भड़कावा था तुम। नहीं, नहीं, देखो भाई। रहा, कुछ व्यवस्था नहीं है। कोई व्यवस्था नहीं है। हम खुद पछतात हन। ए मान, ये कर। ऐसे लगते कहा थी तो। चल। चल, चल, अब तुमन, नहीं, नहीं, कोई साधन नहीं है। हाँ, हाँ, नहीं, ये कहा थी, नहीं, नहीं, चल, चल, ये सुना बेटा। हाँ। ए बा तो भड़वा मन 3 महीना ले अब ताब, अब पैसा ला दे नहीं है। हाँ। अउ जबरान दू ठे क्वार्टर ला रोकाए हवा। हाँ। तुमन घर ला पहले देख ला, बिजली पानी है कि नहीं तेला, हैं? हाँ। सेफ्टी है ते नहीं, कहाँ में बात देख ला, चल, देख ले। एक घर ला देख ले, रूम ला। हाँ। ए दे, एक घर ला देख ला, हाँ। हैं? इला तो मैं खुद खेदारी हूँ रे। हाँ। नहीं रखूँ अपन घर में। हाँ। ये दे, घर है। यहाँ ऐसा नहीं। यहाँ बिजली पानी सब है। हाँ, बिजली है। सब चीज के व्यवस्था है सब बेटा। लगे। सब चीज। हाँ। ये मानो तो मैं खुदे खेदारी हूँ अभी। बढ़िया है दाई, बढ़िया है। हाँ। झूठ बोला थी जी। हाँ। ये मानो तो अभी ते मानो दाई बने कहा थे, हमन रह जात हन। तुम्हाला अच्छा लगिस हे घर हा? अच्छा लगिस दाई। मन आ गे। मन आ गे। घर तो बने हे दाई। हमन आजे ला रह जात हन ना जी। हाँ, आजे रह जात। ए, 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 ए। कते घर में रहो? ए, घर में रहो, ए। अरे, नहीं, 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 ये सामान, हमारा सामान है। हमारा सामान पूरा पड़ा है, 2.5-3 लाख के सामान पड़े हैं वहाँ। सोफा, रजाई, गदिया, तकिया, पूरा बर्तन, भाड़ा, सोना, चांदी में सब घर में हवे। अब पे मैं एफआईआर करा दूँ मैं, मोर सामान है। पूरा सोना, चांदी, तांबा, पीतल, हीरा, मोती, सब चीज घर में पड़े हैं। वाह, वाह। हाँ, हाँ, हाँ। तो हीरा मोती? हाँ। सोना चांदी? हाँ। कतका लाख के हीरा मोती हवय? तब 2.5-3 लाख के होही। भड़वा हो। 3000 रुपया किराया के दे नहीं, सोना चांदी 3 लाख, 4 लाख, ढाई। का हे दाई, 2-3 हजार रुपया हमला दे असन नहीं लगे। बात इसमें नो भैया, ये एक मुश्त दे के ना। मुश्त देथन ना त हमन ला दे असन लगथे, अउ तुहूँ झोंकबे त झोंके असन लगही। मैं अब पाए नहीं लागो। अरे, 50,000 तक तो चढ़न दे पैसा। नहीं, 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 कोई जरूरत नहीं है। मोर किराया दे डारे मैं, जबान माने जबान, मैं अपन जबान हार गे हवं। ओ मन ला दे हवं, दोनों पत्नी पति बिचारी मन, अब मैं दे डारे क्वार्टर ला, तुमन अपन सामान ला चले निकाला। अउ नहीं निकालिहा ना, तो सब सामान ला मैं जब रोड में नहीं फेंकियो त कहि दे। नहीं, नहीं, दाई, दाई। हाँ, चल निकाला, चल निकाल अपन सामान वाला। चल। ए दे बेटा, अब अपन सामान वाला निकाल दे रही ना। हाँ, दाई। अब जावा, तुमन अपन सामान ला नहकावा। हाँ, हाँ, चल, जावा। चल। ए जी, मैं काम में जात हँव, दुकान उकान खोलना है, हाँ। ये दाई के किराया दे देबे, ठीक है? हाँ जी। हाँ। ये मन ला कैसनो करके मतलब भगवाना है। भगवाना है। कुछ तो कुछ आइडिया तो बनाए यार। बड़ भारी मच्छर चाटथे जी। हैं? अति चाटथे। अरे रात भर खजवई खजवई में को तो दिमाग ऐसे ढंग के कोई प्लान बतला ताकि वो मन हा रूम ला छोड़ छाड़ के भाग जाए। सुन ना। ओए। अभी चोखा डोका गइसे काम में। देखेस? अभी चित हकत है मैं। हाँ, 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 हाँ। चल तो चली। चले? चल। दिमाग फंसाए से ना? तो फंसाए, चल ना, चल। तो अभी समझाबो। चल, चल, चल। खटिया में, खटिया, खटिया में। देखत रहेंव हवय कि नहीं। बन गे कुछू कहीं? हाँ, बनात हँव। देख, इहाँ जो भी किरायादार रहिथे, हम तो किरायादार नो हन, काहे कि हमरे खुद घरे हे। हाँ। काहे डोकरी दू चार दिन में निपटने वाला हे। हाँ। ओकर चिंता तो छोड़ दे। ओकर पोषण पालन ला हमी मन करबो। ए हाँ, हमरे घर। किराया हमका देबे, ओका तो भूल से भी मत देबे। अउ खुद डोकरी कुछू कहीं बनाथे ना, बता दे। दो प्लेट देथे। कहीं भी बनाए, कोई भी साग भाजी, मछली, मटन, चिकन, कुछ भी होय, पताल के चटनी तको दू मलिया साग आहे। दू मलिया देथे। बताए बात बने होथे कि बतावत हन भई हमन ह। अगर कहूँ नहीं मिलही, तो रूम खाली करवा ले। नहीं भैया, दे दूँ। हाँ, हाँ। ठीक है। चल। दो प्लेट पहुँचा। हाँ। दो प्लेट। दोनों टाइम भाई। चाय तको। हाँ, दोनों टाइम दे। वो अंडा आमलेट हे तो उहू। उहू। सब वाला पहुँचा दूँ। हाँ। दोनों टाइम पहुँचा दूँ। अभी का बने? अभी गोभी मटर के साग बनाए हूँ। पहुँचा। पहुँचाओ। पहुँचा ना, आ जाबे। आत हूँ, आत हूँ, लेके आत हूँ। हाँ। आत हूँ। कहाँ नंगा मुँह फंस गए हो? ए दाई, ए ले, रूम किराया के पैसा ला देत हँव, एडवांस ला। अउ तुम्हर बेटा कमाए गिस हवय, मैं हवँव घर म। एला कहाँ लेके जात हस? एला वही मन ला दे जात हँव। सुबह शाम मोला जेन रांधबे तेन देबे, अइसे करके कहिस हे, तब मैं एला देहे जात हँव। खाना हे। ते घर, एला नहका घर मा, वो भड़ुआ मन वइसने करथे। मैं रांधथँव तेनो वइसने खा लेथे। कोई जरूरत नहीं देहे के, ये भड़ुआ मन वइसने करथे। त देख, ले तो, ले घर मा। आवय वो भड़ुआ मन, कहाँ हे वो? निकल आय वो। ओकर जूता ल मार, हाँ मैं। सुन ना भाई। हाँ। करिया, अब कइसे करबो? पहिली वाले आइटम तो थारी वारी में खाना माना लात रहिस हे, डोकरी ह मर गे, रोकवा दिस। अब कइसनो करके मतलब भगाना हे, अउ ये खोली वाले काम में चल दे हे। अउ नइ आए हे, ओकर भाई भर हाबे, त कहीं एक आध अइसे प्लान बता ना यार, ताकि ओमन डर्रा जाए हमर पास से, अउ घर ला खाली करके भाग जाए। मोका ना, हाँ। जब पीथँव ना, हाँ। तभे मोर दिमाग म नवा नवा आइडिया आथे। अइसे का? चली पियब। हाँ। अउ वो देखा ओका, हाँ। बला के, हाँ, ओकर डौका ला। वो पियब। वो पियब। तब फिर रात वाले बात ला बताबो। ठीक है। खूब दिमाग यार। ए सुन ना भाई। हाँ। करिया, ओकर रास्ता इही आय, अउ इही डहन ले वो आही, है ना? त इही कर बइठ के हमन पीबो, अउ उहू ल पिलाबो, फिर फिर लगा के फिर दिमाग फंसाबे, है ना? ओका तो अइसे फंसाहूँ के काल छोड़ के ओहा भागही घर का। अइसे ना, त राज हमर मन के हो जाही। फेर हो जाही। बइठ, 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 बइठ। ले न, पौवा ल पी ना। रात तक ले आधा के दबा देथन। ले, ले, ले। अपन में एला ते मार यार। अरे, वो तो आथे, आथे, आथे। अरे पड़ोसी, बइठ, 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 बइठ। बइठ, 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 जयराम, जयराम, जयराम। हाँ, नहीं, नहीं, नहीं। अरे, बइठ तो सकथस यार। बैठ सकता हूँ, लेकिन नहीं। अरे, बइठ ना यार। बइठ ना। बइठ ना यार। हाँ, ऐसा बात तो बैठ जाता। ले बइठ। देख, हम अभी एक पड़ोसी हन, तहूँ इहें रहत हस, महूँ इहें रहत हन, हम रहत हन, है ना? तो लेथस कि नहीं लेथस? लेथँव, लेथँव। हैं? ले लेथँव। बनाई? बना दे दे न ओला, उही ल दे दे न। एक पौवा खुराक हे नहीं भाई तोर? नहीं, आधा पौवा। ले तो जतना पी ले। जतना बन ओतका। हमन बियर ला आधा आधा पी लेबो भैया। चल ले, खोल ले, इसमें पी न यार। जल्दी जल्दी में गिलास तक नहीं ले पाएन ना जी। मार, चल ले। मार, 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 मार। ठीक हे, माल ठीक हे भाई, मस्त लगत हे ना। देख, सुना जरा बात ले सुन, दोस्त तक बात ले सुन। अब सबसे अच्छा चीज, कोई दारू पिए के बाद झूठ नहीं बोले। मैं तो झूठ बोलबे नहीं करत हूँ, अउ ढुलढुल तको झूठ नहीं बोले। ते अपन आदमी अस, हमर स्वयं के पड़ोसी अस, तेखन अस बतात हूँ। वो कमरा म जेन ते रहिथस ना, वहाँ तीन आदमी मरे हे। एक फांसी करके मरे हे, एक घिसल के, हाँ, हाँ, उसने घिसल के मरे हे, एक जहर खा के मरे हे। समझे? समझ गए। अउ वो बतात हंव, एक बार ढोल ढोल जब सुतत रहिस, एकर चुंदी के एक परेतिन धरिच, अउ लेके खटिया म मोरे बगल म जाके पटकिस। हाँ। मोर पैंट गीला हो गे। ओमन पूरा भूत मरी मसान पूरा बन गे हे। अउ तोर भला बर कहत हन के तैं काल ओका खाली कर दे। समझ गे? हम नइ रहत रहेन उहाँ ला। हमर तो सामान भर रहे, कुछ तो सामान भर रहे उहाँ। हमन तो ये बगल वाले रूम में रहत रहेन ना जी। अउ उहाँ नाचथे तको। रात में। जब मांदर बजथे ना। हाँ। छम छम। ते जान रे भैया, अब फैमिली वाले आदमी से तो बताना पड़त हे। ये सवाल ला मोला डोकरी नइ बताइस भैया। अरे, ओला पैसा कमाना हे। पैसा से मतलब हे डोकरी ला। अब हमर काम हे बता देना भैया, अउ रहना नहीं रहना तोर काम। अरे भैया, अब बने करे बता दिया, मैं जात हंव, मोरे जात हंव, पौवा पिए रहते नु नशा। नहीं, पीबे, पीबे, अब नहीं पीऊँ। पी ले ना। अब मैं जात हंव भैया, अब मैं जात हंव। खूब दिमाग लगाथस यार करिया, माँ कसम। अब वो भागी। ओखर पोटा सकला गइस हे, फुक फुक करे लागिस हे। अभी दिन भर नाच का नाच देखते कहूँ, अगर आज सुतही त फेर का ओकर हसर करब। ये बात चले। मार लेना यार। भैया, आ गे आज काम ले। बढ़िया रहिस हे काम ह? काम बढ़िया। सुन ना, तो पहाड़ म रहे मझनिया, हाँ? तो कुछ तोला महसूस होइस ना? नहीं जी, मोला ऐसे कुछ नहीं, ऐसे मोला कुछ महसूस नहीं होए। कैसे, का बात हे? अरे, करिया ढोल ढोल मिले रहिस हे। हाँ? रास्ता म। काय कहत रहिस ओ बेर्रा बन? वो बोलत रहिस हे कि तीन झन फांसी लेके मरे हे, धाय ओ कुछ अउ मरे मरे, तेन ऊपर बन रही, रात के चटिया मटिया कस घूमथे, ऐसे कहत से ओला मारथे, ओला पीटथे, ऐसे कहत रहिस हे। लेकिन मोला तो इसमें कछु पता नहीं चले हे जी, ओमन तुमला मजाक करत रहिस होही। नहीं जी, हकीकत होही ता कहीं। अउ हमन ला निकाले बर कछु प्लान करे होही ता? हाँ, ये दिमाग में नहीं लाना चाहिए सोच ला, वो सही कहे जी। ओमन के भगाए के भरोसा नहीं। हाँ, ओमन भगाए के चक्कर कुछ भी बोल देथे। खुदे तो बेलबेल बेलबेल करत रहिथे। हाँ। अउ आने कोनो ला परेशान करे बर इसने ओमन कहत होही ता? हाँ, ठीक है जी, हाँ, हाँ, ये दिमाग में नहीं आता इसमें, हाँ। ले चल, तुहर बर मैं खाना वाना लगात हूँ, हाथ पैर धो के आ जाओ। मैं खाना लगा, हाथ पैर धो के आ, हाँ, हाँ। ये तो काय के बाजत हे? ये दादा, ओमन सही कहत रहिस हे का? इहाँ भूत प्रेत हवय, तीन झन फंसिया के मर गे कहत रहिस हे का? मैं अब इहाँ नहीं रहंव दादा। करिया, करिया कहत रहिस हे का? हाँ, मैंने कही थी, वो समझाइस हे। अब मोला यहाँ नहीं रहना है, बस। चल, चल। कब जल्दी जल्दी सुबह होही, ओतनी जल्दी हमन अपन चल देबो, हमन नहीं रहन, हमन। ई सहीच म कहाँ फंस गए रे, रूम ला लेके हमन। दाई नहीं बताइस, हम फंसो। हाँ, हाँ, दाई नहीं बताइस, हम फंसो। सुन ना, सुन ना, डरा मत, डरा मत। जा, खोल के देख, कोन हे? हाँ, हाँ, मैं नहीं खोल, तैं जा खोल, तैं जा खोल। देखा तो। चल, यहाँ, चल, चल, चल। कहाँ जात हो रे बेटा हो? अब नहीं रहन दाई, हमन जात हन। कैसे जी? कैसे, का बात हे, कुछ बात, हाँ? का बात? नहीं दाई, नहीं, हम जात हन। नहीं, नहीं, सुन तो, सुन तो, का बात हे, तेला तो बतावा। दाई, हमन ला पहले काबर नहीं बताए? इहाँ भूत परेत रहिथे, अतके कन दरवाजा ला पीटत हे, छानी मन में का का कूदत हे, पूरा छत मन में गिर जात हे। दाई, अब हमन नहीं रहन दाई, अब हमन नहीं रहन। भूत परेत रहिथे? हमन नहीं रहन। हाँ, एकदम भूत परेत के डेरा हे दाई, रात भर हमन सुते नहीं हन। अब हमन नहीं रहन दाई। सुना, देख बेटी, वो टूरा मन का 3 महीना ले अकहा हो गए रहा। कभो ये भूत परेत के शिकायत नहीं चली। मोर उमर ह कटत हे ये घर म, कभो हमन नहीं जानी दादा, तुमन कैसे कहत हो? नहीं दाई, अब हमन नहीं रहन। अच्छा रुका थोड़ा, रुका ना, रुका ना, मैं बता, बैठा, थोड़ा बैठा, बैठा। ना रे करिया, ए ढोढो। हाँ? एती आ। तुमन का कै महीना हो गई हर? 3-4 महीना लगभग। तुमन ला भूत परेत कभू जना हे? ना। त इकर बर कैसे घर में भूत आ गे? का बात हे तेका बता। सही सही बता। अब वो मन देखिस होही त कहत होही, हमन तो आज तक के जानबे। कई झन के छाँव ह कच्चा रहिथे। कच्चा रहिथे। हाँ, पक्का हे भाई। हाँ। कच्चा हे। अच्छा। तुमन अब कुछ आइडिया नहीं बना? नहीं, नहीं जाना। नहीं बना? जानबे नहीं करना। नहीं बना? नहीं जाना। सुन ना यार, ये डोकरी अच्छा बेरा म आगे यार, नहीं तो माँ कसम तुरंत निकल जाय रहितिस। ये बीच में बाधा पहुंचा दिस ना ये। तो तुमन कुछ नहीं जाना? नहीं, नहीं, हम आज तक सुनबे नहीं करे नहीं सब कहीं बात। कैसे रे बेटा? यही मन तो मोला बताइस था, दुनो में ढोलढोल हे करिया, वो बैठार के। हाँ। हाँ, का कहत रहिस हे? ये तीन झन मरे, एक झन फांसी लेके, एक झन एक्सीडेंट वाला, एक झन आओ, मृत्यु हो, ऐसे ही। हाँ, यही मन बताइस दुनो कोई। कैसे? बैठार के मोला। कब हो रहिस हे मोर घर में फांसी, कौन ले रहिस हे? कब कोने गाड़ी में कटे, कोने फांसी करे, कौन जहर खाए? वो पिए पाए में हो गइस, बोला गइस, एक खातिर मैं नहीं। पिए रहेन दाई। बताए बर बताए हम का? कैसे? अब मुसवा के मारे नहीं रहे थे जहर देके। अउ बिलाई का ओकर करे रहे ना, है ना? हाँ। मुझे बताए हम कि दो तीन नहीं दाई, ये मतलब आदमी मरे के बता रहिस हे। हाँ। कैसे? तुमन नहीं बतावा? नहीं। हैं? नहीं। नहीं, नहीं बतावा। कहा था? कहा था? भाग रे, भाग रे। कैसे तुमन भड़का? अब कपाट के देखे बंद कर घर जावा। ये सब एकर खेल हे बेटा। हाँ दाई, हाँ। तुमन मत ए करा। हाँ। ये वाला तो अभी भगवात होगा। चला तुम घर बना कर। हाँ। नहीं वाला भगवात हो अभी। हाँ। निकला रे भगवान, लौठी नहीं काय रे। आवा।